बोलो सियावर रामचंद्र की जय। जब जब पीर बढ़ी भगतन पर, हेलो, ठीक, थोड़ा कम, इको बढ़ा। जब जब पीर बढ़ी भगतन पर, प्रभु तब तब होए सहाई। प्रभु तब तब होए सहाई। अब की बेर क्यों देर भई, अब की बेर क्यों देर भई, अब काहे देर लगाई, अब काहे देर लगाई। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की, रामलला की, ग्राम के सभी देवी देवताओं की, रामायण सुनइया मन की, नी सुनइया मन की, सुतइया मन की, जगइया मन की। बहुत बढ़िया पावन धरा धाम अछोली के पावन माटी ला राजीव लोचन मानस परिवार परतेवा राजिम जिला गरियाबंद के ओर से आप सब ला प्रणाम हे। आज के रामकथा के पावन मंदाकिनी में बैठे बहिनी मन ला, रामकथा के पावन मंच में बैठे गांव के समस्त बुजुर्ग सियान मन ला, युवा नौजवान संगवारी मन ला, जहाँ तक हमर आवाज जात होही, वहाँ तक के जीव ला और अर्धरात्रि के बेला में राम कथा के मंच में गुरतुर भाखा में गोठियाने वाला आदरणीय संचालक भैया जी ला और राम कथा ला, ये पावन गांव ला अयोध्या में परिवर्तित करने वाला आयोजक परिवार ला, कौशल्या भंडार में भोजन बनाने वाला और रामचरित मानस के कथा में हमर आवाज आप तक पहुंचाने वाला माइक ऑपरेटर भाई ला और यूट्यूब चैनल के माध्यम से दूरसंचार तक पहुंचाने वाला यूट्यूब चैनल वाला भाई ला। का नाम है तोर चैनल के? है? त्रिलोक? हाँ, त्रिलोक स्टूडियो वाला बर जोरदार ताली बजाओ एक बार। हमर भाई त्रिलोक स्टूडियो वाला के बहुत बहुत धन्यवाद। हमर मन के आवाज ला पूरा दुनिया में देख सकथस ते। लाइव चलत का? हाँ, बहुत बढ़िया है। अब जिहाँ मंच में जाबे तिहाँ लाइव चलत, त इहाँ घर में बैठे बैठे सुते सुते देखही तिहाँ कोन रामायण सुने ला ही। बोलो शंकर भगवान की, है नी? तेकर सेती राम कथा के मंच में सुनइया कम हो गे। तुंहर मन के नी कहत ददा, तोर पाँव परत, तुंहर मन के सेती त हमन इहाँ। यूट्यूब में नी देखही त कोन बलाही हमन ला? हमर मन कर पैसा नी है जी, सुंदरानी कर जाबो कबो त। वो 25,000 लिही एक गाना, त कहाँ हमर ददा घर ले दे डरबो? ले बता। अब इहाँ भाई यूट्यूब चैनल वाला भाई मन हमर आवाज ला दूर दराज तक पहुँचाथे। एकरे मन के माध्यम से पावन धरा धाम में आए के मौका मिले हे। रात्रि के बेला हे, काबर सब मंच में 2-2 घंटा बैठारे हम थर्रा गेन आज। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, सही में गा, ईमान से 1 घंटा बैठारबो कि बलाए रहिस। हाँ, 2.5 घंटा चले हे दादा। उतार दादा, तोर पाँव परत हों केहेन त लटपट उहाँ ले उतारे। आज के पावन कथा में बैठे सब माता बहिनी मन, भगवान के पावन कथा बहुत प्रेम के साथ सुनना चाहिए। आओ, प्रसंग मिले हे लंका कांड। देखि भरत विशाल अति, निशचर मन अनुमानी। बिनु फर सायक मारिहूँ, चाप श्रवण लगि तानी। भगवान राम रणांगण में युद्ध कांड में युद्ध के कथा है। लक्ष्मण जी महाराज ला शक्ति बाण लगे हे। भाई लखन ला लागे शक्ति बाण, संजीवनी ला दे हनुमान। उठ के भैया तो बोल दे, आँखी ला तैं हा खोल दे। ए मोर भैया छूटत हे परान, संजीवनी ला दे हनुमान। हनुमान जी महाराज ला संजीवनी लाए बर, नारी के खातिर भाई ला गंवावत हंव, कोन जनम के बदला ला मैं ह चुकावत हंव। भगवान राम लक्ष्मण जी महाराज ला पोटार के रोय, भैया, नारी के सेती मोर भाई ला, जेन भाई अपन परिवार ला छोड़ के आगे, जेन भाई अपन स्त्री ला छोड़ के आगे, राजमहल के सुख ला छोड़ के आगे, एक नारी के खातिर जेन भाई अपन परिवार ला छोड़ के आइस, ओ भाई ला गंवावत हंव। नारी के खातिर भाई ला गंवावत हंव, कोन जनम के बदला ला मैं ह चुकावत हंव। उठ के भैया तो बोल दे, आँखी ला तैं हा खोल दे। ए मोर भैया छूटत हे परान, संजीवनी ला दे हनुमान। हनुमान जी महाराज ला भगवान राम संजीवनी लाए बर धौलागिरी पर्वत में हनुमान जी महाराज गे हे। देखो आज के भाई कितना, पहिली के भाई, भाई गोड़ ला लागे त पाँव परे, पहिली के भाई हे। अब के भाई तोर गोड़ लागही त पाँव परने वाला नहीं है। हाँ, अब के भाई तोर गोड़ ला खूंद के रेंग दिही, भले टूट जाही, टूट जाही तोर गोड़ ह। अब के भाई गोड़ ला दबाए ल कबे तोर घेंचे ल दबा दिही। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, पहिली के भाई मन गोड़ के चरण के पाँव परे, अब को गोड़ दबाने वाला नहीं, घेंच दबाने वाला है। एक ला दबाए ल कबे धीरे धीरे दबा दबा तोर घेंच कर लेग दिही। फेर चालू हो गे, कदे कर कुकुर कटाया। एकरे सेती कथों, जे गांव म जाबे, हाँ, 12 बजे रात, 12 बजथे, तहन एक डहर हमन भूंकथन, एक डहर कुकुर मन भूंकथे। नहीं का? वो चालू हो गे ओकर मन। 12 बज गे रात ह, आज तो तुम्हर कथरी चद्दर भयंकर खुश हो गे होही मौसी हो। हाँ, कथरी चद्दर मन गोठियात होही, कइसने आन दिन तो पहिली चपका जात रहे, आज कइसे नहीं चपका। सुखबती कतका बेर आबे कि मिस कॉल नहीं मारा तुमन ला। बहुत बढ़िया हे। रामायण बढ़िया बइठ के सुनो बहिनी हो, एक एक घंटा के समय, एक घड़ी या दो घड़ी आदों की पुनियाद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। आवो चर्चा करबो, ओकर पहिली एक छोटकुन भजन। हनुमान जी महाराज लंका से लखन लाल जी महाराज के लिए संजीवनी बूटी लाए बर गे हे। आवव हनुमान जी महाराज के भजन करथन। काबर? हनुमान सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। आवव भगवान के भजन बोलो हनुमान जी महाराज की जय। जय हनुमान जी। जय जय हनुमान जी कहूँ त तुमन काय कहू? चलो बाद में बताबो। अंजनी के लाला जी वीर हनुमान, छाती चीर के दिखाएगा तैं हा सिया राम। छाती चीर के दिखाएगा तैं हा प्रभु राम। अंजनी के लाला जी वीर हनुमान, छाती चीर के दिखाएगा तैं हा सिया राम। छाती चीर के दिखाएगा तैं हा प्रभु राम। राम धरे धनुष लखन धरे बाण, राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर निकल गे हनुमान। मोरे वीर हनुमान, सीता खोजन बर निकल गे हनुमान। मोरे वीर हनुमान, सीता खोजन बर निकल गे हनुमान। 100 योजन सागर मा पुलिया बनाए, रामे रामे तैं लिख के गा पथरा तैराए। रामे रामे तैं लिख के गा पथरा तैराए। माता सीता के पता ला लगाए, प्रभु राम के गा दुख प्रभु राम के गा दुख ला जी तैं हा मिटाए। संजीवन बूटी ला लाए हनुमान, संजीवन बूटी ला लाए हनुमान, मोरे लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। बोलो हनुमान जी महाराज की जय। जय श्री राम। जोर से बोलो, जय जय श्री राम। राधे राधे। श्याम से मिला दे। कोन कोन चाय पिला दे कथे? नहीं, अभी नहीं मिले चाय ह, बाद में मिलही। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, चाय पीना हे ते भंडारा म जाओ। बोलो शंकर भगवान की। पावन धरा धाम के पावन माटी ल प्रणाम हे। हमर ददा पुरखा नइ देखे रहिन गाँव ला, अइसे रायपुर में आत जात रथन, लेकिन इत्ती नइ आए रहेन। तुँहर गाँव ल खोजत खोजत 1 घंटा लागे हमन ला। काबर गली मन सकेला हे जी, वहाँ कर जान त फेर ओती जानी रहते यार, ओकर गली ही का हे। भीतरी में खुसरे बर मेन रोड में गली मन थोड़ा सकीरन हे, लटपट पिकरी पेड़ कर पाहन चप्पल दुकान कर। हाँ, तब लटपट ये डहर आहन ददा, भगवान के विशेष कृपा अनुकंपा हे आपके पावन धरा धाम में। आज आदमी के पास सब चीज हे, देख ले रामायण के मंच में, इहाँ ल बालोद कथा सुने ल जाए बर ओकर कर पैसा हे। हाँ, शिव पुराण सुने ल जाबो बहिनी, शिव शिवाय नमस्तुभ्यम मंटोरा। बोलो शंकर भगवान की। अरे दादा, हाँ, उहाँ चपकाए बर जा सकथे दुखाई हा, इहाँ नइ आ सके हो। हाँ, उहाँ अतकिक लतका होते में हम श्री रामायण सुन, भागवत सुने जाबो बहिनी हम। अब इहाँ गाँव रामायण होते कर सुनइया नहीं। हाँ, बता। गाँव रामायण होते कर सुनइया नहीं हे। त भगवान शंकर भगवान ह राम से कोई दूसरा हे का? त याद रखबे, भगवान शंकर कहे, जे राम ल नी मानही ते मोल नी पा सके कहे। ले बता, ते राम ल अगर नी मानबे त शंकर भगवान में एक लोटा नहीं, हजार लोटा जल चढ़ा ले, एक लोटा जल सारी समस्या हल। हाँ, तोर हस्बैंड ला कमाए नी लागे, याद रखबे। एक लोटा जल चढ़ाबे, छोटे मोटे बात हे। हाँ, हम एक लोटा जल चढ़ाबो बहिनी, हमर हस्बैंड ला कमाए जाए नी लागे कथे हमर बाई ह। त जी, एक लोटा जल सारी समस्या हल, भले सुनत हो यूट्यूब में। काबर एक लोटा जल सारी समस्या हल कब होगा? जब आपका मन पवित्र होगा, याद रखना। हाँ, अउ तोर मने पवित्र नहीं, जल चढ़ात हस, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ, पांच सम्मार ले उपास बहुरिया धक धक ले दिखथा सुखबती कइसे या? सुखबती कथे मैं पशुपतिनाथ के उपास हों गा जना, ये दादा रे। पशुपतिनाथ के उपास बहुरिया, जेन बहुरिया पशुपतिनाथ के उपास हे, तिही बहुरिया सास ल लड़े बर कम नी करे हो। रोज शिव पुराण सुनाथे, मुंधारा घर वाला चुंदी ल पाटाथे। तुमन ला नी कहात हों मैं। ले बता, त शिव पुराण सुने लेकिन कोनो ल कड़वा जबान दे बर कम नी करे। शिव पुराण सुने लेकिन टमाटर वाला के किलो चमकाए बर कम नी करते। हाँ, 1 किलो लेथन त दू ठन ला नी पुरोबे, मोर देखन नी भाई तोला तो। या, वो बेचारा अपन लइका बर पेट पोसे बर आए, अउ शिव शिवाय नमस्तुभ्यम कहथे, त 1 किलो टमाटर ला ओकर झोला म धर डरे। वो परिवार वाला ह, बेचारा टमाटर वाला अपन परिवार ला पोसे बर आहे बहिनी, तेकर 1 किलो टमाटर ला मत धर, याद रखबे। हाँ, तुमन ला नी कहात हों। वो दिन गे रहेंव मैं कन्हेरा में, बाजार होत रहय, इसने फेर लगे रहिस हे। सुने वो, बाजार में टमाटर लेवत हे, 1 किलो लेवत लेवत 2 किलो धर डरिस हो। सुने गा, मैं केहेंव, अरे दादा रे, ओ टमाटर वाला बेचारा अपन लइका ल पेट ला पोसे बर आहे, तेकर 1 किलो टमाटर ला धर के ते धनवान नी बन जास। तोर मने साफ नहीं हे, भगवान मिलही कबे त नहीं मिले, याद रख। पहला मन को साफ कीजिए आप। हाँ। दूसरा, गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस, दूसरा तोर कुल शुद्ध होना चाहिए, कुल। हाँ, तीसरा तोर काम अच्छा होना चाहिए। ते रामायण सुन के गे तहन कटिन मंगवाबे त थोड़े चलही उसने में। ये बता, हाँ, रामायण सुन के गे 9 दिन ले उपास हे, कई झन ला देखबे, कइसे हे 9 दिन ले उपास हन भैया मा? हाँ, चंदन लगा के बिना चप्पल के रेंगत हे। दशहरा के दिन फोन लगाबे, कहाँ हस मित्र? वो कथे, मैं अभी भट्ठी में बड़े हूँ भैया। बोलो शंकर भगवान की। अइसने भगवान नहीं मिले। भगवान ला पाए बर हे तो मन पवित्र कीजिए, भगवान को पाना है कुल पवित्र कीजिए, भगवान को पाना है तो अपना काम पवित्र कीजिए। हम रामायण से उठे न, एक पौवा जमाबो त हमर कोई वैल्यूएशन नहीं है, याद रखना। इसलिए जीवन में भगवान का भजन प्रेम के साथ कीजिए। आपके गांव में आदेश करे बर नी आंव दादा मैं। आओ हनुमान जी महाराज, हनुमान के बिना दुनिया में कोई काम नहीं हो सके राम के। हाँ, भगवान कृष्ण जब जनम धरिस कथे नी, त भगवान कृष्ण अर्जुन ला कथे, अर्जुन, जब तक हनुमान ला नी बलाबो, तब तक युद्ध ला हमन नी जीत सका। भगवान हनुमान के बिना कोई युग में काम नहीं हो सके, याद रखो। अर्जुन कथे, कइसे बात करथस कन्हैया? कन्हैया कथे, सिरतोन कहत हों जी, जब तक हनुमान नी आही, तब तक हमन महाभारत के युद्ध ल जीत नी सकन किहिस। अर्जुन कथे, कइसे करबो? चल मनाए जाबो हनुमान ल कि। हनुमान जी महाराज ल मनाए बर गिस कथे गा भगवान कन्हैया अउ अर्जुन। अर्जुन कथे, हनुमान तोला जाय ल पड़ही। भगवान कन्हैया कथे, हनुमान तोला जाय ल पड़ही। हनुमान जी महाराज किहिस, भगवान एके शर्त म जाहूं, हाँ, मोर भगवान जब युद्ध लड़े नहीं राम हा, तो युद्ध लड़ते लड़ते मोला कथा सुना देवो। हाँ, एके शर्त म जाहूं, जब ते युद्ध करते करते मोला कथा सुनाबे किहिस हनुमान हा। तेकर सेती हनुमान जी महाराज ला ना दाई हो, अर्जुन ला कथा जेन किहिस ना महाभारत में, अर्जुन ला जेन गीता सुनाइस वो तो एक बहाना हे। अर्जुन ला गीता सुनाना तो एक बहाना हे। हनुमान जी महाराज ला गीता सुनाय हे श्री कृष्ण भगवान, अर्जुन ला सुनाइस ते एक बहाना हे। तेकर सेती अर्जुन के रथ के नाम का होइस? अपन अपन फोटो ल देखो एमे, मैं कइसे दिखथों सुखबती? मोर फोटो एकदम अलकरहा दिखथे बहिनी, मोला अच्छा नहीं लागे। बोलो शंकर भगवान की जय। ये तो का? हाँ, अतका जान बइठे हन तभो ले तेऊ दिखत हे। हमर बाई मन देखत होही पूरा यूट्यूब चैनल में पूरा। बोलो शंकर भगवान की। देख कितना मस्त हे। इहाँ रामायण पढ़त हन तेला हमर गाँव के मन जान डरथे। हाँ, कहाँ गे रहिस यार? बिहान दिन पूछथे फोन लगा के। तोर लाइव चलत रहिस गजानंद भाई, मैं देखत रहेंव खटिया में सुते सुते। ले ना। कितना बढ़िया हे, मतलब हनुमान जी महाराज के बिना दुनिया में कोई काम नहीं हो सके। एकर सेती भगवान कृष्ण के रथ के नाम भी का पड़िस? कपिध्वज। भगवान अर्जुन जेन रथ में चढ़िस, भगवान कृष्ण जेन रथ में चढ़िस, वो रथ के नाम रखिस कि कपिध्वज। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ। हनुमान जी महाराज जब रथ ले उतरिस कथे नहीं, त अर्जुन ला कथे, अर्जुन जल्दी उतर जा, हनुमान उतरही नहीं, त रथ नहीं बाँचे किहिस। अउ सही में अर्जुन, हनुमान जी महाराज रथ ले उतरिस कथे, रथ में आगी लग गे किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। ये जतका बेले हनुमान रहिस, तेकर सेती कौरव पांडव के युद्ध में पांडव मन विजय होइस भाई। जेकर डहर हनुमान हे, विजय हो जाथे हो। जेकर जीवन में हनुमान हे, हनुमान के नाम लेते ही भूत परेत मन भाग जाथे। विभीषण के घर ला कोन खटखटाइस? कोन गा? विभीषण के घर में कोन गे रहिस हे? हनुमान। नौ तुलसी के वृंद तहाँ देखि हरष कपिराई। नौ प्रकार के तुलसी के पेड़ लगे रहिस, अउ कोन गे रहिस? हनुमान ओकर दरवाजा ल खटखटाइस। जेकर घर में तुलसी के पेड़ हे, तेकर दरवाजा ल हनुमान खटखटाथे, अउ जेकर घर में तुलसी के पेड़ नहीं, तेकर दरवाजा ल मसान खटखटाथे। तुलसी के पेड़ रखना जरूरी हे हमारे हिंदू धर्म में। अब तुलसी के पेड़ नहीं रखे, पहिली रामायण पढ़े, मुंधरहा ल उठ के राम राम, राम राम, राम राम। डोकरी दाई जान डरे, डोकरा हमर घर के जाग गे, बेटी, जा खा पूरी रोटी रांध देबे एक ठन तोर बाबा बर। हाँ। आपके मन राम कहात उठथे, आपके मन चाय कहात उठथे, चाय बनिस वो। ओकर बाई कथे, हमर घर के पड़वा जाग गे तइसे लागथे दाई। ले, पहिली के मन राम कहि के उठे, आपके मन चाय कथे। राम कहि के उठे तो आदमी के जीवन सुखी रहय। अब देखबे दाई मन ला, बेटी मन ला, पहिली दाई ल पूछन के झन तोर नोनी बाबू हे दाई, दाई कथे मोर छे झन नोनी, छे झन बाबू हे रे। अब तो एक बच्चा आने मुश्किल हे भाई, याद रखबे। हाँ। एक झन बेटा आय में ऑपरेशन बिना बच्चा नइ आत। पहिली छह झन बच्चा आ जाय, बिना पानी पिए, 6 दिन में पानी पिए बर दे। अब तो बच्चा आते साठ पतंजलि जमात हो। बच्चा आते साठ पातर रोटी खात, तभो सास फोन लगा कथे, "मोर बेटी धक धक ले दिखथे गा जाना।" बच्चा आते साठ पातर रोटी खात, तभो धक धक ले दिखथे तोर बेटी। पूछतो मैं। पहिली 6 दिन में पानी पिए बर दे। के दिन में? 6 दिन में। हमर दाई मन बताय, "कोटना के पानी पियन बेटा।" ये ले। अब तो बच्चा आते साठ पातर रोटी खात हे, तभो सुखी नइ आदमी, हे नी भइया? पहिली आदमी के जीवन इतना सुखी रहय जी। हाँ, एकर ते अभी ते खोर में सूत जाते, जठना ल जठा के। अब सूतबे नहीं त रात भर में फूल जाबे ते। हाँ, पहिली खोर्रा सूत जाय डोकरी दाई ह, मोर नींद नइ परत हे। अब तो डोकरी घेरी बेरी डोकरा ल फोन लगा कथे, "उरला गे हस त एक ठन मेडिकल ले गोली लानबे नींद के।" डोकरा कथे, "का नींद के गोली लानबे? पहिली खोर्रा खटिया म सूतत तभो तो नींद पर जाय, अब रजाई गद्दा म घलो तो नींद नइ परे डोकरी।" अरे दादा, अब तो आदमी के जिंदगी अइसे होगे, रजाई गद्दा म भी नींद परने वाला नइ हे। पहिली 75 पइसा के साड़ी पहिन के साय दाई ह 100 साल जिंदगी जिए, अब के बहुरिया 3000 लुगरा पहिन के 70 साल नइ टिक पात हे भाई। अइसे दिन हे आज के दिन हे। हाँ, त राम ला जेकर जीवन में हे नहीं, वो हर काम कर सकथे। हाँ, हनुमान जी महाराज भगवान राम के चरण ला पकड़ लिस कथे गा। संजीवनी बूटी लाने बर धौलागिरी पर्वत में हनुमान जी महाराज गे हे। राम, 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 राम। हनुमान में कोई ताकत नइ हे। अब हमर मन में कोई ताकत नइ दादा, ईमान से कहत हों मैं। अभी एक घांव ढकेलबे त वहां कर फेंका जाबो हम। लेकिन राम, जेकर हृदय में राम हे, वो बड़े से बड़े काम कर सकता है। राम में रहना चाहिए, हृदय में। हाँ। अउ तोर हृदय में रामेच नइ हे, अउ ते बड़े से बड़े कथस एक ठन बोल्डर ला नइ उठा सकत ते। बड़े से बड़े बात तो बहुत दूर हे, अउ राम कहिके उठाबे नहीं, हाँ, त मैं तोला बतात हों, पहाड़ ला उठा देबे ते। हाँ, तुमन नइ सको, मैं वो तुमन ला नइ कहत हों, बजरंग बली के बात करत हों। आपके मन कहाँ बजरंग बली दादा, भासरंग बली। हाँ, अब तो बजरंग बली मन घलो लीला करथे, जमाक करथे हूँ मन। हाँ, बजरंग बली पर्दा के भीतरी में जमात रथे डिस्पोजल में। हाँ, कुंभकर्ण तो उठबे नइ करे अब के। त जी, पहिली कुंभकर्ण बने ते मन उठे। हाँ, कुंभकर्ण ल उठाय जाय त उठे, अब तो तीन पौवा जमा कुंभकर्ण खुदे सूते हे। उठो ना कुंभकर्ण जी, उठबे नइ करे, अंतिम में जजरंग ले कचार के रेंगबे ओला। त पहिली कुंभकर्ण मन एकदम जल्दी उठ जाय। सुने गा, तुतरू बजाय, ओकर बरजा बजाय, ओकर कान के तीर में तो उठ जाय। अब के मन नइ उठे दादा, अब के सीता माता घलो बीड़ी जमात रथे भीतरी में बइठ के। बोलो शंकर भगवान की। हाँ, अइसे रथे गा आज के जमाना हे। अब लीला भले करथे आदमी ह, त जीवन में जहां राम हे, वहां बड़े से बड़े काम हनुमान जी महाराज करे बर निकले। धौलागिरी पर्वत में गीस कथे भइया। हाँ, काल नेमी रावण भेजिस कथे, जा तो हनुमान ह जात कथे संजीवनी बूटी बर। लक्ष्मण ह रात भर में अगर संजीवनी बूटी नी सूंघही त मर जाही कहात। हाँ। अउ हनुमान जात कथे, जा तो काल नेमी कथे, मैं नी जांव दादा। काल नेमी कथे, नी जाबे त इहिंचे तोर गर्दन ला काट दूहूं, बता देथों मैं। हाँ। काल नेमी गीस कथे कहाँ? हनुमान जी महाराज के रस्ता रोके बर। जो हनुमान, जो राम के कार्य में जो अग्रणी होता है, जो राम का कार्य करता है, उसके दुनिया का कोई मंजाल, कोई आदमी है तो उसका बाल बांका नहीं कर सकता, याद रखना। आओ, ये राम के कार्य, तुंहर गांव में भी कतको आदमी होही, सुने जी, रामायण करवात हे, मोला देखा नहीं भाई, रामायण अपने मन सियान बने, अगवा बने हे। तुमन ला नी कहत कथे कई झन। हाँ, हमन ला ते घाव बेस लगा के बलातिस रे। या, हाँ, ते घूमथा चंदा बर, ले बता। अई, चंदा बर घूमे बर होही त घर में मोर काम हे कि खुसर जाबे ते हा। आदमी मन दूसरा ल देख के जलथे। आजकल चंदा देने वाला कम पड़ गया। एक घर चंदा मांगे बर गे रहेन हमन, 10 रुपया पइसा निकाल के दिस, 25 एकड़ के जोतनदार। हाँ, लटपट बंगाली में लेगिस, 3 लाख के आवक हे ओकर घर में महीना में, तीन झन बेटा नौकरी में, छोटे मोटे गा, 10 रुपया पइसा निकाल के दिस, अउ मोला पूछथे, "कौन सा कार्यक्रम ला रहे हो गजानन?" अरे दादा, 10 रुपया ल देख के "कौन सा कार्यक्रम ला रहे हो" कि पूछत रहे। त मैं केहेंव, "10 रुपया में तोर बर मोना सेन ला लान देन।" 10 रुपया में तोर बर मोना सेन आ जाही का? 10 रुपया म दिलीप षड़ंगी आ जाही। अब ओकर दमांद लान दे, खड़े खड़े 15,000 के खर्चा करही। हाँ, कई झन गुरुजी मन ला देखबे, 15 अगस्त, 26 जनवरी आही नी, त कइसे कथे, "सरकार अतका दिन ले पइसा नी भेजे यार मोर खाता में।" या 50,000 तनखा पाथस ते लइका ल 2,000 के बूंदी नी खवा सकत ते यार। तोला पूछथों मैं यार। ऐ? 50,000 के तनखा पाथस तभो सरकार ला देखथस मोला कब पइसा दिही सरकार। अगर चाहत ते 80,000 तोला तनखा मिलथे, गांव म रामायण होथे तेमे एक दिन के भंडारा करवा सकथस ते यार। नी करवाना हे वो। पइसा ल धर के मर जाबे। ले बता, लेग जाबे पइसा ला। कुछु नी जाय, जतका दिन ले कमात हस तोर बाई कही एक नंबर हे मोर हस्बैंड हा। अउ जे दिन कमाना बंद कर देबे नी तोर बाई कही मोला देखन नी भाय तोला तो। बोलो शंकर भगवान की जय। ये हरे आज के युग। हाँ, कमात ले भात रांध के देथस बहिनी ते, एक नंबर के सब्जी बनाथस, हाँ। एक नंबर के एकदम खाना बना के देथस, तब कही मोर बाई ते एक नंबर हे भइया। दू दिन खटिया म सूत जानते हे। हमार घर के लगा 12 महीना जोर रोजना धरे हे। खटिया में पाबे। कहने के मतलब ये है कि जीवन में भगवान के नाम रख के जो भी काम किया जाए वो काम सफल होता है। बोलो सियावर रामचंद्र की। ना दाई, तोर पाँव परत हों दाई, बोलो शंकर भगवान की जय। हाँ, मोर मौसी बरोबर दिखथस सुखबती ते। बोलो शंकर भगवान की। एक नंबर। चलो एक ठन भजन करथन भइया, है? चलो ताली बजाओ, काबर रात होगे, कई झन जम्हावत हे बिकट। जम्हा मत, बोलो सियावर रामचंद्र की। काबर रात्रि कालीन में ना एकदम सीरियस हो जाबे ना, कई झन आदमी हा सूत जथे गा। भाई के हटा ना यार, चल ना यार, भाई के साहू जी चलते हैं यार, मेरे को जम्हासी आ रहा है भाई, चलो, ऐसे कहि देथे आदमी हा, तो ओकर सेती ना थोड़ा कम से कम मुस्कुराओ कथों, प्लीज। बोलो सियावर रामचंद्र की जय। चले एक भजन, मया के बंधना भइया तोरे नइ छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, सिया राम भजन मा। मया के बंधना भइया तोर नइ छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। मया के बंधना भइया तोर नइ छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। भइया तर जाही ये चोला, मया के बंधना भइया तोर नइ छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। सूरज होवय बूड़य होवय बिहान रात, छिन छिन बाढ़े थिरावय नहीं मया भरे बात। चंदा सूरज होवय बूड़य होवय बिहान रात, छिन छिन बाढ़े थिरावय नहीं मया भरे बात। मया के बंधना भैया तोरे नहीं छूटे जी। सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, सिया राम भजन मा। हर हर महादेव। जो बाबा को भूलेगा, उसका मुंह, उसका मुंह फूलेगा। कई झन ला देख, जो बाबा को भूलेगा उसका गोड़ फूलेगा, ओकरे गोड़ फूले रथे, रेंगत रथे ते। बोलो शंकर भगवान की जय। त जी, तेकर सेती उही भुलाय हे, मतलब कांवर ला धरे, जो बाबा को भूलेगा उसका गोड़ फूलेगा, ओकरे गोड़ फूले, रेंगे नी सकत हे कई झन। त मैं कथों, इही भुलाय हे का रे बाबा ला, एकरे मुंह फूले, एकरे गोड़ फूले। बोलो शंकर भगवान की। ए दे अइसे बात हरे भैया, हनुमान जी महाराज गे रिहिस कथे कहाँ, पर्वत में संजीवनी बूटी लाए बर। हाँ। पर्वत में गिस अउ जेती काल नेमी गिन किहिन, काल नेमी बहुत चौंकइस कथे हनुमान ला, हनुमान दीक्षा ले ले बेटा, साधु बन के गे। साधु बने बर कोई समय नहीं लागे, याद रख। अभी दाढ़ी बना, पीला कपड़ा पहिन, चंदन लगा, बन गे साधु। का हे जी साधु बने में? रेल में जाके बइठबे, फीकी फोकट में ते हरिद्वार चल देबे। हाँ, साधु बनबे फोकट में। साधु बने में टाइम नहीं लागे, साधु होने में टाइम लगता है, याद रखना। हाँ, साधु बने में कोई टाइम लागे का? नहीं लागे, होए में टाइम लागथे। साधु होए में मन लगाना बहुत बड़े बात है। हाँ, ये यहाँ साधुत्व भाव होना चाहिए। आजकल साधु मन ला देखबे, श्री श्री, पहिली साधु मन के आगू श्री श्री 108 लिखाय, अब श्री श्री 420 लिखाथे। बोलो सियावर रामचंद्र की। त जी, पहिली के महात्मा मन ह भगवान कर पहुंचाय दाई। हमर डहर महात्मा री श्री श्री 108 श्री भुवनेश्वरी शरणदास जी महाराज की जय। सिरकट्टी आश्रम गे हो नी? सिरकट्टी आश्रम गा। त राजिम गे हो, अभी राजिम मेला में जाना तो लिखाय हे उहाँ, श्री श्री 108 श्री पवन दीवान जी महाराज की जय, श्री श्री 108 श्री भुवनेश्वरी शरणदास जी महाराज की जय। लोमस ऋषि आश्रम। कुलेश्वर महादेव पीछू में लोमस ऋषि आश्रम हे, तिहाँ लिखाय हे। पहिली 108 काबर लिखाय हे? काबर लिखाय हे? 108 मतलब एम्बुलेंस। चलो अपन अपन मोबाइल में फोन लगाओ सब झन। हाँ, 108, 108 मतलब एम्बुलेंस। अभी 108 ला फोन लगाबे, तोर घर के महाटी माही कोने सुखबती मोल बलाई ते आ। हाँ, 108 में बइठार के तोल मेकाहारा लेग दिही दादा। पहिली के 108, पहिली के संत रूपी 108 भगवान कर लेगे, लेकिन काल नेमी कोने, श्री श्री 108 नहीं, श्री श्री 420 हे वो। हनुमान ला चौंकाए बर आहे। काबर जेन भगवान के काम करथे, ओला कई चौंकाने वाला मिलही तो। जेन भगवान के कथा सुनने वाला हे, ओला कई बहकाने वाला मिलही। कहाँ कथा सुने ल जाबे? भई के सुतस नहीं, घेरी बेरी रामायण सुने ल जाहूँ कथा। हाँ, पैसा ल धरेन 50,000 ला, त कोन राखही ले बता? हाँ, ये परिवार भी एक जीवन में रोकने वाला है भाई, पैसा आदमी रोकने वाला है। तो हनुमान जी महाराज ला गिस काल नेमी, त काल नेमी रोकिस, लेकिन भगवान हे सबके पोल खोलथे यार, जे जइसे करथे ओला वइसे फल मिलथे। जइसे एक झन सेठ हे ना, अपन घर ले बगिया गिस कथे, अउ सेठ घर ले बगिया गिस कथे, अपन नौकर ला तीन चार झाफड़ जमा दिस गा ओला। नौकर कथे, "काबर मारथस मालिक?" कहीं नहीं किस। ओकर दिमाग खराब हो गे। ओकर नौकर ह शक्कर के डब्बा ल फेंकिस कथे, घर में आइस कथे, अपन बाई ल तीन झाफड़ जमाइस कथे वो। हाँ, ओकर बाई कुछुच नहीं किस गा। ओकर बाई कथे, "मोल मारथा," अइसे किस, वो ह गिस कथे, ओकर लइका पुस्तक ला धर के बइठे रहय, तेला तीन झाफड़ वो जमाइस वो। ले बता। सेठ ह नौकर ला, नौकर ओकर बाई ला, अउ ओकर बाई ह लइका ला, लइका के दिमाग खराब होगे, पढ़थों तभो ल मारथस ते ह। डंडा ल धरिस कथे, दुवार में एक ठन कुकुर बइठे रहिस, तेला जाके जमाइस तीन डंडा वो। जब कुकुर ला मारिस नहीं, त त वो कुकुर कांय कांय निकलिस कथे, उही गली डहर ले सेठ रेंगत रहय, तेला जा कुकुर चाबिस कथे। देख, पहिली मारे कोन रहिस हे? सेठ हा। सेठ हा नौकर ला, नौकर हा बाई ला, बाई हा लइका ला, लइका कुकुर ला, अउ अंतिम में कुकुर उही सेठे ल जा चाबिस दादा। कहने का मतलब ये है कि आप जो करोगे उसका फल आपको मिलने ही वाला है, याद रखना। आदमी ये समझथे कि हमन करथन ते नी मिले, मिलही तुही ला। अउ ते आज तोर सास ला दुख देबे नहीं, तोरो बहू तोला दुख दिही, याद रखबे। हाँ। कई झन कथे, हम कहीं नहीं करन भैया। हाँ, नवा नवा आथे नहीं, चल गुड्डू के पापा, हम दो, हमारे दो, हम दोनों झन अलग हो जाते हैं, रायपुर में जाके रहेंगे। याद रखबे, जे जइसे करबे वइसे फल मिलही तोला। ते ह तोर बेटा बर अच्छा काम करबे, त तहूँ काम करही। कई झन देखबे, हमर घर के डोकरी बस आथे बहिनी, मोर देखन नी पाए। मैं सुने मोर कान में। हाँ। अब आज डोकरी बस आत, काली तहूँ बस आबे, कहाँ जाबे? हाँ। तेकर सेती कहे गे, जीवन में जो जैसा करता है वैसा फल उसको मिलता है। काल नेमी भगवान हनुमान जी महाराज ल रोके ल धरिस गा। हाँ, पानी पिए बर गिस, मंगरिन बतइस कथे अप्सरा, हनुमान जेन तोर रोके बर आए हे, वो रावण के भेजे हुए कोई काल नेमी राक्षस हे। जाके मारिस कथे गे, काल नेमी के प्राण अंत होइस कथे, अउ हनुमान जी महाराज गिस कथे धौलागिरी पर्वत में, अउ संजीवनी बूटी नी चिन सकिस कथे गा हनुमान। त हनुमान जी महाराज किहिस, संजीवनी बूटी ल नी चिन सकत हों, तेकर ले पहाड़े ल धर लेथों किहिस। हाँ। कितना बुद्धिमान हे भगवान, हनुमान जी से बुद्धिमान नहीं, संसार में नहीं मिले। आदमी ज्यादा बुद्धि पाना हे त हनुमान के भजन करते हैं। रोज हनुमान चालीसा पढ़, तोर लइका एक नंबर में, फर्स्ट नंबर में पास होही। अउ हनुमान चालीसा ल पढ़बे नहीं करे, अउ रामायण नहीं पढ़े त हनुमान चालीसा के बात बहुत दूर हे यार। हाँ। कई झन आदमी मन पूछथे, कई झन आदमी पूछथे मोला, "गजानंद, हमर देवता म अब ताकत नहीं हे का भाई?" अरे, कैसे बात करते हो आप? एक मुसलमान भाई ल प्रणाम करथों, जेन एक दिन में अपन कुरान ला तीन बार खोल के नमाज अदा करथे वो, अउ हमर हिंदू भाई अपन रामायण ला खोल के के बार पढ़थे वो, याद रखबे। के बार खोल के पढ़थे आदमी? कोई पढ़इया मिलही तो रामायण के? नहीं मिले भैया। कहने के तात्पर्य है कि जीवन में जितना भी आप लगाव करोगे, उतना ही आपको भगवान मिलेगा, है नहीं भाई? ते भगवाने से लगबे नहीं करत हे। हनुमान जी महाराज ह सकल गुण निधानम हे, सकल गुण के निधान हे हनुमान जी महाराज। तेकर सेती पहाड़ ला धर के आत कथे, भैया प्रसंग मिले, ओमे यात्रा करबो। नहीं त कई झन काबर उही प्रसंग हरे, पहिली ल नहीं बताहूँ त नहीं समझबे ते, कइसे पहाड़ ला धर के आगे बहिनी? अइसे कभी नहीं। लक्ष्मण जी महाराज ला शक्ति बाण लगे हे। काबर शक्ति बाण लगिस लक्ष्मण ला? लक्ष्मण अभिमान के साथ रावण से लड़ाई करे बर गिस भाई। जेन अभिमान के साथ लड़ाई करे बर जाथे, जेन अभिमान के साथ जाथे, भगवान ओकर घमंड ला चूर-चूर कर देथे। कई झन ला देखबे, एकदम शरीर लंटियात रेंगत रथे। अइसे लोकवा मारथे नहीं ओला। मैं का करों बेटा? अउ काय करबे? मार ना, अउ काय करबे? अंटियाबे त नहीं मारबे। ले बता। हाँ, कई झन ला देखबे एकदम, हाँ, अपन चेहरा ल कई झन घेरी बेरी क्रीम लगाही, फेयर लवली चुपारी। मैं कैसी लग रही हूँ गुड्डू पापा? कैसे लगबे ते, मैं का जानूँ दादा? ओकर मुंह म ते बड़े बड़े बरहट होथे, फेयर लवली नहीं मिटाए दादा। हाँ, ले देखे, भगवान हा, आदमी अभिमान मत कर। कतका बेर बड़े बड़े बरहट लान दिही, कतका बेर एम सही लान दिही, ते नहीं जानत दादा। हाँ, कतका बेर गोड़ लंटियात रेंगबे, कतका बेर एक्सीडेंट होबे, तोर गोड़ टूटही, ते नहीं जानत। मारने वाला है भगवान। अभिमान मत कर। जीवन में जे अभिमान करथे, वो मिटा जाता है, समाप्त हो जाता है वो। और जीवन में अभिमान कभी, लक्ष्मण जी महाराज अभिमान के साथ किहिस कि मैं मेघनाथ ला मार डारहूँ कि राम के पाँव नहीं परिस भाई। जब भी कोई भी काम करने जाना, तो रामचरित मानस में लिखे, हनुमान जी महाराज लंका में गिस, तो सबले पहिली प्रबसि नगर कीजे सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। भगवान ला जेन भी हृदय में रख के जेन काम करथे, ओकर काम कभी असफल नहीं होय। ते सुबह मुंह धरहा ल उठ के राम राम कहि के साग ला रांध, तोर साग अतका मिठाही बहिनी एक नंबर। तोर हस्बैंड कही भारी मिठाय आज के साग ह वो, हमें राम राम केहेंव तेकर सेती मिठाय गुड्डू पापा। ले राम कहि के रांधबे त कभी तोर साग ह जरबे नहीं करे, जरत रही ते बने हो जाही। मैं सही बतात तोला। ते गुस्सा म रबे नहीं, त रांधबे नहीं, त साग कतको अच्छा मसाला डालबे, मिठाबे नहीं करे। अउ उही ल अगर प्रेम के साथ राम भजन गाते हुए उस खाना को बनाइए, वो खाना बहुत स्वादिष्ट हो जाएगा। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, कई झन अभिमान के साथ, तो अभिमान के साथ नहीं, भगवान ला समर्पित कर दे, कोई भी काम कर दे। सुत के उठ, भगवान ला समर्पित कर दे, भगवान, अब मैं जमीन में, धरती में रेंगे बर जात हों, धरती माता, मोर से कोई गलत काम मत होए, मोर से कोई से कड़वा जबान मत निकले, मोर बोली से किसी के दिल छल्ली छल्ली मत हो। हाँ, अइसे भाव करके उठते हैं। खटिया में सुतत त उठ सुते कर, भगवान, मैं तोर गोद में सुतत हों, रात भर बढ़िया नींद परवाबे। हाँ, अइसे कहिके सुत ना गा। रात भर अतका सुतबे, 6 बजही ते नी जानत ते। आदमी मन मजा आवो यार, अइसने बोल देथे रामायण वाला मन। वइसने नो हे, हकीकत हरे। त जी, हमर राम कहिके सुतथन नहीं, हम मुंधरहा होथे ते नी जानन दादा, बोलो सियावर रामचंद्र। ये दिया। कहने की मतलब है, राम कहकर जो भी काम आप करोगे, जीवन में भगवान आपके हर काम पूर्ण करेंगे। हनुमान जी महाराज राम के नाम ला धर के पहाड़ ला उठा के चलिस कथे भैया। देखि भरत विशाल अति, निसचर मन अनुमानी। बिनु फर सायक मारिहौं, चाप श्रवण लगि तानी। नंदीग्राम में बइठे हे वो भाई हे, कोन ह? भरत ह दाई हो। भरत जइसे भाई दुनिया में नइ हे। भरत जी महाराज हे, अयोध्या ल छोड़ दे कि मोर बड़े भैया राम जमीन में सोथे, महूं जमीन ले, मोर भैया जमीन में सोथे, त मैं एक हाथ जमीन ल खोद के सोहूं, ले बता। हाँ, ते सुतबे। हाँ, मोर भैया छत में सुतथे, त मैं ह कम से कम कुरिया में सुतहूं कबे ते। बोलो शंकर भगवान की। मोर बड़े भैया गद्दा म सुतथे, त मैं सोफा म सुतहूं या। लेकिन भरत जी महाराज वइसे नइ किहिस। भरत जी महाराज कथे, मोर बड़े भैया जमीन में सोए, तो मैं जमीन ला एक हाथ खोद के सोहूं किहिस। नंदीग्राम मतलब हनुमान जी महाराज कहाँ सोए? खेरखा डांड़ में किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, खेरखा डांड़ ला नंदीग्राम कथे। खेरखा डांड़ में माता लक्ष्मी के वास हे। खेरखा डांड़ में गऊ माता हे, वो जगह शांति मिलथे आदमी ला। मुंधरहा ल कोनो जात जात, अभी आहन हमन नहीं, त एक ठन गऊ माता दूध पियात रहिस हे। घर ले गांव निकले न, अगर कहे गे, अगर गऊ माता दूध पिलाते दिख जाए, तो समझ जाना आपके जीवन में बहुत अच्छा काम होने वाला है। गऊ माता दूध पिलात दिख गे, कोनो एकदम भरे हौला दिख गे, हाँ, दू ठन नेवला मन भागत तोला दिख गे, त समझ जा तोर जीवन में कोई अच्छा काम आने वाला है। गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस भैया कि जीवन में गऊ माता के जिन सेवा करथे, वो गऊ माता के सेवा के जगह में भरत जी महाराज हे, नंदीग्राम में हे। उही समय आधा रात के 12 बजे कोन जात हे? हनुमान पहाड़ ला धर के जात हे कि देख भरत विशाल अति निश्चर मन अनुमान। भरत जी महाराज देखिस त हनुमान ला निशाचर समझ गे किहिस ले। भरत जइसे ज्ञानी, अउ रात के देखबे त नी समझबे। ते रात के कोनो ल देखबे, मुही ल देखबे अंधियार में, त कोन मसान खड़े हे कि नी कबे? कबे कि नी कबे? अंधियार में त कोनो ल धोखा होबेच करही दादा। हनुमान जी महाराज ल अंधियार में देखिस, त भरत जी महाराज समझ गे कोई निशाचर जा रहा है। लेकिन कई संत महात्मा किहिस कि हनुमान जी महाराज के जीवन में थोड़ा सा अभिमान आगे किहिस भाई। अउ जहां अभिमान, वहां भगवान मिलने वाला नहीं है। भगवान ओकर अभिमान ला तोड़ना चाहत हे। हमर जीवन में अभिमान आ जी, तोड़ दिही। हमन ला कभी-कभी अभिमान होथे नहीं, त गला ल बइठार देथे भगवान ह। ले न जान, कतका पइसा कमाबे त कमा। गला ल बइठारही त कते कर रामायण पढ़बे गा। हाँ, जाय रबे त 1 रुपया नहीं दे, एको ठन गाना नहीं गा, तोला पइसा देबो हमन। या, वो सब चीज जान करने वाला है। हाँ, अभिमान मत कर। कई झन अभिमान करथे। एक ठन अभिमान करिस, कोन जानथो, एक ठन डबरा के मेचका अतका अभिमानी रहय, डबरा के मेचका मन ह थोटकिन नानचिन कथा हे। डबरा के मेचका मन एकदम अटियाय कथे, "हमर ले ताकतवर कोनो नइ हे रे," अइसे कहय। धीरे-धीरे समय बीतिस कथे, गर्मी के दिन आइस कथे, डबरा के पानी कम होय ल धलिस, त जंगल में एक ठन हाथी खोजत-खोजत डबरा ल आइस कथे। अउ डबरा म जब पानी पइस नहीं, हाथी अब्बड़ दिन में पानी पइस कथे, गा उलन-उलन के नहिस कथे, कई झन डबरा के मेचका मन चपकाक मसकाक मरे ल धरलिस। मेचका मन कथे, "ए ददा, हमन ले ताकतवर कोनो नइ हे काहत रहेन, हमन तो मर जाबो रे, हमर परिवार नइ बाँचही इसने में।" एक दिन, दू दिन, तीन दिन, चार दिन, पाँच दिन होइस ददा, जस हाथी नहाए के चालू करिस, मेचका मन के जनसंख्या कम हो गे। मेचका मन कथे, "आज बैठक रखो गा, मीटिंग रखो ददा, नी त मरी जाबो हमन।" हाँ, मेचका मन मीटिंग रखिस, हांका परवाइस, "काली घर भर के एक-एक आदमी आना है, नी आना है तेला 500 रुपया दंड," किहिस ददा। मेचका मन कथे, "काबर बैठक सकेलत रे?" सब झन सकलाइस कथे, गिस कथे, "काबर सकेले हो जी?" "अरे तुमन नी जानो यार, दूसरा डबरा म रथो, हमर डबरा म हाथी आथे, कतको नहात तेला, कतको झन हमर परिवार के, हमर लोग लइका मरत हे ददा, अइसे करो, कोई उदिम करो, जेकर से हाथी भाग जाए," किहिस जी। हाँ। मेचका मन कथे, "विपत्ति के समय राजा तीर में चलो ददा।" मेचका मन दौड़िस कथे राजा कर, "राजा महाराज, बचाओ, बचाओ, बचाओ।" मेचका मन के राजा राहे गिंधोल, गिंधोल खड़ा होगे, "काबर आए हो रे? 2 रुपया किलो म फोकट में चौंर देवत तुमन ला।" ये दादा रे। बोलो शंकर भगवान की। हाँ, रोजगार गारंटी कम हे का? "नहीं, नहीं महाराज, सब बढ़िया है दादा। हाँ, इंदिरा आवास आने वाला है, टेंशन मत लो।" और मेचका हो किहिस ओमन ला। बोलो शंकर भगवान की। हाँ, सब मेचका मन कथे, "महाराज, बड़े जान हाथी आथे हमर जंगल ले निकल के, कतको झन हमर परिवार के मन मर गे महाराज।" हाँ, गिंधोल कथे, "हाथी आही ना तो मेरे को बताना, मैं आऊंगा, एक मिस कॉल करना मेरे मोबाइल में," किहिस गिंधोल ह। "एक मिस कॉल करना, मैं तत्काल पहुंच जाऊंगा, नहीं तो मैसेज करना व्हाट्सएप में मेरा, हाँ, व्हाट्सएप ग्रुप बना देता हूँ, सब लिख के भेजना," किहिस। हाँ, मेचका मन सब देखत रहे, ओतकी बेर हाथी आगे ददा, उलन उलन के नहात रहे। गिंधोल ला बलइस कथे, गिंधोल कथे, "अभी में हाथी सूते हे, बने जमाव रे," किहिस ओला। गिंधोल मन सब हाथी के पेट में मेचका मन अस कूदे, अस कूदे गा। हाथी अलथी कलथी देख नहाय नहीं, त मेचका मन कहे, "देखत हस, हमर मारे ल हाथी अलथी कलथी देत बइहा का हे।" त मेचका के मारे ल हाथी अलथी कलथी दिही। मेचका मन अस मारिस नहीं, "बनेच मारो रे, भारी अलथी कलथी देत हाथी ह, इतना मार परत हे ला।" अरे दादा रे, कुदई ओकर पेट में अस कूदे मेचका मन ह। त मेचका के मारे हाथी अलथी कलथी दिही, अपन दादा पुरखा कभू देखे हे? अरे दादा रे, नहाय कोरिस नहीं। हाथी कथे, "भई गे, अब स्नान ध्यान हो गे, चलना चाहिए।" मेचका के राजा गिंधोल कथे, "तीन तीन के लाइन बना के खड़े हो जाओ, आज हाथी ल बने मारना है, काली फेर मत आए डबरा में।" या तीन तीन के लाइन बना के खड़ा हो गे ददा हाथी मन, मेचका मन ह। पहिली पांव जंगल के डहर जाए बर बढ़ाइस कथे, मेचका मन कथे, "मेटेर," किहिस गा, पहिली पांव पर गे। दूसरा फेर मेटेर, गिंधोल कथे, "बने हाथ ला धर के खड़ो रे, बने मारना है हाथी ला।" तीसरा पांव जंगल के डहर बढ़ाइस कथे, गिंधोल के लाइन में पड़ गे ददा, "मेटाएन तोय रे," कथे मतलब। हाँ देख, जीवन में जो अभिमान करता है वो समाप्त हो जाता है, याद रखना। जीवन में कभी अभिमान मत करना। जीवन में अभिमान आगे किहिस हनुमान जी महाराज के, हाँ, लेश मात्र के अभिमान। मैं संजीवनी बूटी लात हूँ, बड़े जान पहाड़ ला धर के जात हूँ। भगवान राम अइसे लीला करिस, हाँ, भरत जी महाराज ला 12 बजे रात के उठाइस कथे भगवान। हाँ, भगवान बड़े लीला करने वाला है भैया, कौतूहल करने वाला है भगवान। भगवान का नहीं कर सके जी, सब चीज कर सकथे भगवान। अगर चाहे तो अभी तूफान आत रहिस, बंद करवा दिस, अभी रामायण चलही, मत हो जा, मत जाओ। देख, हमन कहातेच हन, हम फोन लगान हमर बाई ला, लाखड़ी ल तोपे हस, धुन नी तोपे हस वो। 10:30 बजे फोन लगाथस, मोला देखन नी भाय तोला। बोलो सियावर, पूछ ले मोर सन गे रहिस तेला। हाँ। सुने गा, कहने के मतलब ये, भगवान सब चीज वही करने वाला है, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका होता उसका, बाल न बांका होता उसका, जिसका रक्षक दया निधान। हाँ, भगवान सब करथे। हाँ, दुनिया में जितना भी हो रहा है, सब उसी की कृपा से हो रहा है। जितना भी हो रहा है दुनिया में, रामायण भी होत हे ओकरे कृपा से। यहाँ बैठ के 12 बजे सुनत हो, ओकरेच कृपा है। अउ नी त हमन ला कोन सुनइया रतिस? चल बहिनी, हमर घर में सुतबो, गुड्डू के पापा गारी देथे अब्बड़। सुत जातेव सब झन। सब झन भैया मन चल देतिस ना भैया, तोर पाँव परत हँव, बोलो सियावर रामचंद्र की जय। हव, जादा बेर ले हमन नी रहन ददा, हमरो गला साथ नी देथे। तुँहर पाँव परत हँव, 51-51 रुपया लिखा दो बहिनी अपन मन के नाम से। पैसा धर के आए हो नी वो, बोलो सियावर रामचंद्र। मोर बर नी बोलत बहिनी, तोर पाँव परत हँव। अउ पउर साल बर रामायण करवाए बर बोलत हे, एक खड़ी लिखवा दो तुँहर मन के नाम से। दान करबे त पउर साल के आत ले नी मरस, ईमान से बतात हँव। पउर साल बर दान कर देथे, कई झन चतुर रथे तेमा। पउर साल बर लिख दे गा रामायण बर 15,000 रुपया दूहूँ मोर डहर ले। वो काबर लिखवाथे जानथस? पउर साल के आत ले नी मरे वो। हाँ, याद रखबे। तेकर सेती पउर साल के एक साल के लिए ओकर बीमा होगे, समझ जा। हाँ। तेकर सेती जीवन में भगवान के भजन, भरत जी महाराज बांध मारिस कथे, बिना फरसायक मारेहूँ चाप श्रवण लगि तानी। हनुमान जी महाराज के जीवन में अभिमान, तेकर सेती अभिमान ला टोरे बर हे त भक्त के, जइसे रामायण वाला सन टकराही नहीं, त ओकर अभिमान टूटथे। हाँ। दू झन दुकान वाला दुकान वाला से टकराही त अभिमान टूटही। तेकर सेती अगर भक्त से भक्त से टकराए तो दोनों के अभिमान चूराचूर हो जाता है। बोलो सियावर राम की। हाँ। बलवान ला पहलवान सन ते टेटका लड़वाबे, बड़े जान पहलवान अटियात जावत, तेकर सन एकदम धक धक ले दिखत, त तेला लड़वाबे त थोड़े ओकर सन टक्कर कर सकही। बराबरी आदमी के लिए बराबरी आदमी के हो लड़वाना चाहिए। हाँ, कोई धनवान आदमी, धनवाने आदमी ओकर पछाड़थे ओला। गरीब आदमी हाथ जोड़ के निकल जाही, भाई के दादा, तोर पाँव परत हों, कुछु नहीं बोले, वइसे कि वो धनवान आदमी ओकर सन मिल गे दा। हाँ, शेर से सवा शेर मिलता है। भगवान सब बर व्यवस्था करथे, तेकर सेती हनुमान जी महाराज के अभिमान ला टोरे बर भरत जी महाराज ला का अनुमान होइस, राक्षस दिखिस कि भैया, वो हमर जीवन में अगर अभिमान आ जाए तो समझ जा हमारे जीवन में राक्षस स्वभाव आ गया। बोलो सियावर रामचंद्र की। परेहु मूर्छा लगि लग साय के। हनुमान जी महाराज ला बान लगिस कथे, राम सुमरत राम रघुनायक, राम राम कहिके दू बार राम कहिस, दू बार। काकरो से मिलथन त के बार राम कथन हमन? के बार कथन गा? तीन बार राम, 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 अइसे कथन? नहीं, राम, राम भैया, दू घांव कथन। भगवान राजा दशरथ जी महाराज प्राण ल त्यागी तभो छे बार राम कहिस। राम, राम कहि, राम कहि, राम, राम कहि, राम, तनि परिहरि रघुबीर बिरह राव गए सुरधाम। बोलो सियावर रामचंद्र की। राम कहिस दू बार, राम कहिस तब भरत जी महाराज कथे, राम कहने वाला कोई मोर भाई के प्रिय हरे। सुनि प्रिय बचन भरत तब धाए। भरत जी महाराज बान ल छोड़िस कथे भाई। अउ भागिस कथे हनुमान डहर, कपि समीप आतुर ते आए। हनुमान जी महाराज के डहर आइस कथे कोन ह? भरत जी महाराज। भरत जी महाराज बिना फर के बान एकर सेती मारिस, राजा दशरथ बताए रिहिस, बेटा, बिना फर के बान अगर कोई ला मारत हस, तो बिना फर के बान मारना, मैं फर वाला बान मारेंव, तेकर सेती आज इस श्राप से भोगत हों मैं। हाँ, फर के बान कोन ला मारे रिहिस हे? श्रवण कुमार ला। बोलो श्रवण कुमार की। हाँ, दाई ददा के सेवा करने वाला। आजकल के लइका कोई दाई ददा के सेवा करथे कथाते हैं? हाँ, ददा कालर ला पकड़ा, तेरे को जमा दूंगा मैं। या, जेन ददा के धन में अतका जींस पहिन के किंजरथस, जेन ददा के धन में तेहा फटफटी चलाथस, उही ददा कालर ला पकड़बे तेहा। ले बता, कई झन लइका ल देखबे, ददा कालर पकड़ही, दाई के बेनी पकड़ के बेटा पूछथे, मोर बर काय करे तेहा? दाई रोवत रोवत कथे, बेटा, ए बेटा, मोला दिन भर खाय ल नी देबे, चल जही रे, लेकिन तोर कड़वा जबान मोला नी चले, याद रखबे। सब चीज सहि सकथों, लेकिन कड़वा जबान बस नी सहौं मैं। आज के बेटा भरत जी महाराज कैसा है? तो भरत जी महाराज धर्मात्मा है भैया, अउ धर्मात्मा भरत जी महाराज ला राजा दशरथ के, हे बेटा, जब भी कोई अगर अनजान में बान मारना तो फर वाला बान मत मारना। अनजान में मैंने बान मारा, श्रवण कुमार को लगा, इसलिए उसका श्राप आज राम के वियोग में मेरा हताहत कर दिया मेरे को भगवान राम। के पिताजी राजा दशरथ जी महाराज भरत जी महाराज ला बताए हे दाई हो। तेकर सेती भरत जी महाराज बिना फर के बान मारिन किहिन, बिकल कपि से कर उर लावा, कंठ में लगा लिस कथे। भरत जी महाराज ह। आओ एक भजन करन, फिर काय कथे, बोलो सियावर रामचंद्र की जय। चलो भैया, पीला बत्ती जलाओ, तो ददा, ददा मो तुम्हार पाँव परत हों भैया हो, है नी, पौ सालो बला लो। अउ आ जाबो, बोलो सियावर रामचंद्र का। मंच आपका है, मंच आपका है। मंच मोर हरे, नहीं तोर हरे दादा, मोर नो हे। बोलो सिया, बढ़िया है, बढ़िया है। काबर भैया, काली अउ चले बर हे, हमला अभी, हमला लगातार चले बर हे, तेकर सेती तोर भजन गा देबो एक दू ठन, न दाई हो। भैया, ते ह वहाँ दू-दू घंटा गा का है, त हमन का हो गेन गा? बोलो शंकर भगवान की जय। काबर समय देखते हुए रात 12 बज गे हे, के बज गे गा? हाँ, 12:15 हो गे दादा। शंकर भगवान, चलो भजन गाथन, जो भी होही देखे जाही ओ पार, है नी? संगवारी रे, राम भजन भुला गे। संगवारी रे, राम भजन भुला गे। संगवारी रे, राम भजन भुला गे। मोर भैया रे, राम भजन भुला गे। संगवारी रे, राम भजन भुला गे। ना मारे तरिया भरेला पानी, बिरथा गंवाए तोरे जिनगानी। ना मारे तरिया भरेला पानी, बिरथा गंवाए तोरे जिनगानी। अब जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। ये दे जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। दया धरम ला भुला गे मनखे, पाप म कइसे तोर जिनगी कट गे। दया धरम ला भुला गे मनखे, पाप म कइसे तोर जिनगी कट गे। दया धरम ला तैं भुलाए रे, राम भजन भुला गे। संगवारी रे, राम भजन भुला गे। मोर भैया रे, राम भजन भुला गे। का कहि के आए, कामा भुलाए रे, राम के भजन ला तैं नइ गाए रे। का कहि के आए, कामा भुलाए रे, राम के भजन ला तैं नइ गाए। ये दे जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। ये दे जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। राम भजन ला तैं जाने नाही जी, सत के रद्दा ला अपनाए नाही जी। राम भजन ला तैं जाने नाही जी, सत के रद्दा ला अपनाए नाही जी। जिनगी ला बिरथा तैं गंवाए रे, राम भजन भुला गे। संगवारी रे, राम भजन भुला गे। मोर भैया रे, राम भजन भुला गे। पहाड़ पर्वत गिरेला झरना, राम के चरण मा मोरे से मरना। पहाड़ पर्वत गिरेला झरना, राम के चरण मा मोरे से मरना। जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। जाए के बेरा, सुरताए के बेरा, राम ला ले लेबे जी। ए बिरना, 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 ए बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तना एक दिन होइहै बिरना। अरे बिरना रे चोला एक दिन होइहै बिरना। जय जय श्री राम। अजी माटी कही मोला धीरे धीरे खुंदबे जी। हाँ जी, हाँ जी, कुम्हरा। अउ देख गारी मत दू होही ते मन। अरे माटी कहे मोला धीरे धीरे खुंदबे जी। हाँ जी, हाँ जी, कुम्हरा। अजी एक दिन अवसर आही जी कुम्हरा। जय हो। अजी एक दिन अवसर आही जी कुम्हरा। अरे मैं रौंदहूँ रे तोला, अरे बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना, बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना। बिराना, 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 ए बिराना, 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 ए बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना, अरे बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना। अजी सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी। हाँ जी, हाँ जी, कोस्टा। एक दिन अवसर आही जी कोस्टा। जय हो। अउ एक दिन अवसर आही जी कोस्टा। अरे ओढ़ा के लेगिहौं तोला, ए बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना। जय हो। अरे बिराना रे चोला तन, एक दिन होइहै बिराना। अरे सुन संगी आके, दर्शन ला पाके, घर जाना रख के दुआ। ए, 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 कचलोई हो, माया धन के भंडार, तैं कइसे झूले माया झूलना, झूले माया बाजार, तैं कइसे होगे अनबोलना, झूले माया बाजार, तैं कइसे होगे अनबोलना, झूले माया बाजार, तैं कइसे होगे अनबोलना, झूले माया बाजार, तैं कइसे होगे अनबोलना। बोलो सियावर रामचंद्र की जय, हनुमान जी महाराज की जय। ए दे, जल गे पीला बत्ती, रुक जा मौसी, तहन जाबे, पइसा चढ़ा के नइ जाबे वो। पीला बत्ती जल गे। हव, हमर जवानी अवस्था सिरा गे, अब बुढ़ापा म आ गेन दाई हमन। कतका बेर मर जाबे, ठिकाना नइ हे। आदरणीय, आदरणीय। हाँ। एक व्याख्या के बाद आप ला होली गीत गाना हे। हाँ, गाबो सब। व्याख्या पूरा करना हे। हाँ, ऐ। अउ आप बंधन से मुक्त हो। बंधन से? मुक्त हो। बंधन से त हमन मुक्त नइ हो सकन। एक व्याख्या के बाद। हाँ, हाँ। बिकल कीस करके उर लावा, हनुमान जी महाराज जाग कोटालिस, मुख मलिन मैं भए दुखारी। भरत जी महाराज कहे, वाह भगवान, कतका बेकार काम करवात हस मोर से। काबर? हनुमान जी देख, विधाता ल किहिस, तेहि पुनि दारुन दुख तेहि दीन्हा, जेहि विधि राम मुख मोहि कीन्हा। हे विधाता, भगवान ला दोष लगाइस कथे भरत। तेकर सेती बड़े भइया से आज ओकर वियोग में अतका तकलीफ में हों, अउ उही काम फेर करवात हस। जेन भगवान के नजदीक रहने वाला ला मोर हाथ में बान मरवा दे महाराज। जो मोर मन बचन अरु काया, प्रीति राम पद कमल अमाया। हे परमात्मा, का दिन देखात हस मोला? भक्त के जीवन में इतना तकलीफ आथे, हाँ, बहुत तकलीफ। संसार में सबसे ज्यादा तकलीफ में कोई रहता है त राक्षस मन नइ रहय तकलीफ में। देखबे, हाँ, पिक्चर के गुंडा मन ला देखबे ते ह, वो एक नंबर के खाही पी, अंतिम में एक कनिक में मर जाथे वो। हाँ, जेन ये काम करथे का खलनायक के ते मन ह, अउ मुसब्बी केरा खाही, कार में चलही, अउ अंतिम में 5 मिनट में दू एक कनिक गोली मारही, मर जाथे वो। हाँ, हे नी, मरथे नी। कहने के मतलब ये हे, सबसे ज्यादा तकलीफ कोन पाथे? हीरो हा। हाँ, हीरोइन भाग जाही तभो तकलीफ पाही वो। ऐ, ओकर ददा गारी दिही तभो तकलीफ पाही। कतका तकलीफ पाथे। हाँ, मोबाइल में फोन नइ आही तभो तकलीफ पाही। नाना गेस, बोलो शंकर भगवान की। दाजी, त कतका तकलीफ हे। त जेन भक्त रथे नी, हीरो रथे। त भरत जी महाराज कोन हे? हीरो हे। हीरो कब बनथे? जब जीवन में तकलीफ आए बिना कोई आदमी हीरो नहीं बन सकता, याद रखना। जीवन में तकलीफे नहीं पाबे तो हीरो बन जाबे जी। हैं? कतका तकलीफ पा लेन बता हमन कोरोना में। त कोरोना में इतना तकलीफ भैया, हमर बाई मोला कहे मत छुए कर तीर में मत। रामायण में जाथस अउ आथस, हमला कोरोना हो जही ते मारबे त मारबे, हमन मारबो तोर साथ। मोला देखन नहीं भाय तोला। बोलो शंकर भगवान की। ले तो सुने गा, शुरू शुरू कोरोना होइस नी बहिनी, त हमर बाई मोला कथे, "ए गुड्डू पापा, काय एक ठन मोर बर मास्क लातेस, तरिया म जाथों, सब झन मोर मुंहू मुंहू देखथे जी।" मैं केहेंव, "ते का करबे मास्क ला?" वो कथे, "मास्क पहिन के जाहूं मैं तरिया म धमेला बोही के।" मास्क पहिने रहे धमेला बोही कइसे रेंगे? अब एक दिन घर में आइस नहीं, त महूं मास्क लगाए रहे, उहूं मास्क लगाए रहे। वो मोला देखे, मैं ओला देखों। मैं पूछेंव, "तोर ददा पुरखा मोला नहीं देखे यार?" त हमर बाई का कहे, "मत बताहू कोनो ल ददा।" हमर बाई कहे, "गुड्डू पापा बेंदरा बरोबर दिखते हो।" देखे, "गुड्डू पापा बेंदरा बरोबर दिखते हो।" त मैं केहेंव, "मैं बेंदरा बरोबर दिखथों, ते बेंदरी ल कम नहीं आ।" बोलो शंकर भगवान की। देख, तकलीफ लानथे नहीं भगवान, कतका तकलीफ लानथे दादा। हाँ, जेन भारत देश में आदमी गंगा जल से नहाए, वो भारत देश में आदमी दारू से नहाना पड़ी, सैनिटाइजर से। हाँ। जेन भारत देश में आदमी गंगा जल से पवित्र होय, अउ कन्हो कर शादी में जान त सैनिटाइजर ला धराए, छींच, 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 छींच। हाँ। त जी, पुलिस वाला मन बरात जान त पूछे ला, "बोलेरो में के झन बरतिया आए हो?" "आठे झन आन दादा।" वो समय के शादी एक नंबर होइस हे, ना बाजा ना डीजे। त जी, 5000 में शादी निपट जाए दादा। अब तो 5 लाख लगाबे तभो नी निपटे। डीजे वाला के 25,000 ओकरे, टेंट वाला के 30,000 ओकरे, ई कर 70,000 ई कर सिरा गे। सब गाड़ी मोटर सब ला लेबे त 5 लाख बिना भी छोटे मोटे शादी नी हो सके। मैं त कोरोना में एक नंबर शादी, उसने शादी होतिस कथों मैं, न बाजा न गाजा, सोझ बरतिया ल धर के जा, जयमाला पहिना घर आपन। अब तो भारी तामझाम, फूल छींटथे, हाँ, दुल्हन राजा ल उठा कर धर पटकथे, अइसे चलथे अब के डेट में। बोलो शंकर भगवान की। तो कहने के मतलब ये है कि संसार में तकलीफ कब आता है? तकलीफ आए बिना इंसान नहीं तपता, याद रखना। हाँ, सोना कब कुंदन बनथे? जब वो आगी में तपाया जाथे, तब सोना के कीमत है भाई, याद रखना। उसने हनुमान जी महाराज ला, भरत जी महाराज ला भगवान हा कुंदन बनाए के प्रयास करत हे कि भगवान भरत ला अगर कुंदन बन जाए तो दुनिया में लय कपि होई विगत श्रम सूला। भरत जी महाराज पोटार के रोइस, विधाता कइसे दिन देखा देस आज मोला। जेन राम के नाम लेथे तेकर ऊपर बान चलवा दे मोला। तय कपि होई विगत श्रम सूला। मोर राम के नजदीक होने वाला, राम के नजदीक रहने वाला ला मोर हाथ से बान चलवा दे महाराज, कतना बड़े अधर्म करवा देस मोर से। भरत जी महाराज जाके हनुमान ला पोटार के रोइस भाई, जो मोरे मन बन अचूर्ण काया, प्रीति राम पद कमल न माया। भगवान, अगर मैं मन क्रम वचन से भगवान के सेवा करे हूँ, हाँ, तो एकर तकलीफ दूर हो जाए कि। हाँ, ले बता, बइगा मन नी कथे, हे दुर्गा माता, मैं तोर सेवा करे हूँ, मोर फूंके, मोर गुरु फूंके ले एकर भूत उतर के भाग जा। तोर सेवा करे हूँ ता, हाँ, सही में उतर के भाग जाथे भूत। काबर? सच्चा सेवक, सच्चा सेवक के बात ला भगवान भी मानथे अउ सच्चा सेवक के बात ला शैतान भी मानथे। बोलो सियावर रामचंद्र। हाँ, कई झन कथे, "जा ओला भूत धर लेबे," भूत धर लेथे। हाँ, कोनो त नी सीखे हो ना? बोलो सियावर रामचंद्र की। आओ भैया, कहने के मतलब ये है कि भगवान के भरत जी महाराज के बात ला मानिस हो, हनुमान जी महाराज के शरीर से तकलीफ दूर हो गे। हनुमान ला कहे, "हनुमान, मैं तोर काबर इहाँ गे रहे?" तब सारी कथा सुनाइस, कथे, "लक्ष्मण ला बान लगे कि गा।" अतका रोइस कथे पोटार के भरत जी महाराज। अतका लीन्ह कपिन उर लाई पुलकित तनि लोचन सजल। प्रीति हृदय समाई सुमरि राम रघुकुल तिलक। भगवान राम के सुमरन करके भरत जी महाराज के डहान ले तरतर तरतर आंसू गिरिस। आओ एक हीला बत्ती जल गे हे। आप मन बढ़िया बैठ के सुनो बहिनी हो, कोई प्रकार के त्रुटि होइस होही क्षमा प्रार्थी हो। जतका झन राम कथा सुने बर बैठे हे। सबके घर में अन्न धन लक्ष्मी के भंडार भरे भैया। हव, माता लक्ष्मी तुम्हर घर ले टरबे मत करे। हव, माता लक्ष्मी हमेशा आपके घर में रहे, भगवान नारायण के कृपा बरसे। जे नी सुनत होही, खटिया में सुते होही, तेकरो घर में लक्ष्मी रहे। बोलो सियावर रामचंद्र की। पावन धरा धाम में, पावन माटी में हमन सब बैठे, अब्बड़ बेर ले बैठ के तुमन सुने। रात के 12, 12:30 बज गे भैया, बहुत बढ़िया। अतका बेर कोई नी रहे सुनइया, ईमान से कहत हों गा। कई गांव जाबे, सब खटिया में सूत जथे, त हमन मंच में बैठे रहथन। काबर? अंतिम में पैसा देथे दादा, बिन कुछ साइन करे बिना पैसा मिलने वाला नहीं है। हव, एला छोड़ के छट्ठी रामायण में भागहूं कबे त नी भाग सकस। एक नंबर के नियम है यार। हव, कई झन रामायण वाला पहली छट्ठी रामायण में भाग जाय, दू रामायण पढ़तिस, पैसा धरतिस, कल्टी मार देतिस हो। एक नंबर नियम है। अब ये नियम ला हमेशा लागू करे रहा, है नी? तब मंडली वाला मन फंसे रहथे, ओ मन ह। बोलो शंकर भगवान। चलो होली गीत, सब ला ताली बजाना है होली गीत में। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। चलिए, चलिए, सभी लोग खड़े होकर। चलो उठ जाओ, खड़ा हो बहिनी हो। ओ मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटी सी श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, नानकिन श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, नानकिन श्याम। होली है। काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहासे डार, भुइयां लहासे डार, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हे छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, भुइयां लहासे डार, भुइयां लहासे डार, ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, नानकिन श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, नानकिन श्याम कन्हैया। काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। काली दहा जाए, जमुना दहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। साकुर गलियां गोकुल के, गोकुल के, गोकुल के, राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, बीचे मा मिल गे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मन मन मुस्काए, मन मन मुस्काए, छोटे से श्याम कन्हैया। साकुर गलियां गोकुल के, गोकुल के, खुल के राधा बनी आ जाए, राधा बनी आ जाए। बीचे मा मिल के कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मना मना मुस्काए, मना मना मुस्काए, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, नानकिन श्याम कन्हैया। जय हो। छोटे से श्याम कन्हैया हो, नानकिन श्याम। ये काली रहा जाए, यमुना रहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। काली रहा जाए, जमुना रहा जाए, छोटे से श्याम कन्हैया। ये दे, ये दे, नानकिन श्याम कन्हैया। ये दे, ये दे, छोटकिन श्याम कन्हैया। ये दे, ये दे, नानकिन श्याम कन्हैया। ये दे, ये दे, छोटकिन श्याम कन्हैया। राधे राधे। श्याम से राधे। कोन कोन का साग रांधे का? जोरदार प्रस्तुति। राधे राधे। आदरणीय गुरुदेव निवेदन, एक भजन अंतिम के साथ श्री शिशु क्रीड़ा मंडल की ओर से 50 रुपया, कृष्णा बघेल की ओर से 50 रुपया, साथ ही साथ रमेश निषाद 50 रुपया और भी पुरस्कार हैं जिनका नाम वाचन करूंगा। अंतिम विदाई के साथ एक भजन, एक भजन बस, अंतिम विदाई। एक जस गीत गा देथन, है नी? एक भजन बस। चढ़ जाहू का? नी गान, जस गीत ला गा देथन, चलो। ये आमा पान के पतरी, अउ करेला पान के दोना वो, अउ छुपाते छुपाते आबे, ये दाई मोरे अंगना वो, अउ बघवा मा चढ़ के आबे, दाई मोरे अंगना वो। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, छुपाते छुपाते आबे दाई मोरे अंगना वो, बघवा मा चढ़ के आबे दाई मोरे अंगना। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, छुपाते छुपाते आबे दाई मोरे अंगना वो, बघवा मा चढ़ के आबे दाई मोरे अंगना वो। ए चंदवा बइगा दान गिर गे, चंदवा बइगा दान। नीम के सांटी मार के बइगा भूत भगावय ना। ए चंदवा बइगा दान गिर गे, चंदवा बइगा दान। नीम के सांटी मार के बइगा भूत भगावय ना। नाम बतावय अउ चिल्लावय चंदवा बइगा गा। ए सरासर, ए सरासर, मारे बइगा गा। जा, जा, जा। तैं कोन अस, तैं कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। चुंदी ला धर के पूछे बइगा, जाबे कि नइ जाबे? गा, गा, गा। ए कोन अस, तैं हर कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। चुंदी ला धर के पूछे बइगा, जाबे कि नइ जाबे? नाम बतावे अउ चिल्लावे चंदवा बइगा गा। नीम के सांटी मार के बइगा भूत भगावे। चंदवा बइगा दान गिर गे, परेतिन दाई बइठ गे, परेतिन दाई बइठ गे, परेतिन दाई बइठ गे, वो परेतिन दाई बइठ गे, परेतिन दाई बइठ गे, वो परेतिन दाई बइठ गे। लाली घोड़वा मा, लाली घोड़वा मा तैं हा चढ़े आबे वो, लाली घोड़वा मा तैं हा चढ़े आबे वो। परेतिन दाई बइठ गे, परेतिन दाई बइठ गे, मोरे लइका ला लइका बन खेलाबे वो, मोरे लइका ला लइका बन खेलाबे वो। परेतिन दाई बइठ गे, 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 परेतिन दाई बइठ गे। ये परेतिन दाई बइठ गे। बोलो सांचे दरबार की जय। जय श्री राम। हाँ, बैठ जाओ सब झन, अंतिम में जाओ। श्री राम। आप गाओ, क्षमा चाहेंगे। समय अभाव, विश्राम के समय हो गया, क्षमा चाहेंगे। बहुत दूर से यात्रा करके आए हैं धमतरी। आप सब सुन रहे थे, वो कर रहे थे। जय राजीव लोचन मानस परिवार पतेवा, ग्राम पतेवा, जिला कोंडागांव को गरियाबंद, इतनी दूर से यात्रा करके आज अर्धरात्रि में अछोली के प्रांगण में आप सबो ला राम कथा पुरोत रहिस, के लिए जोरदार, जोरदार, जोरदार ताली बजा दिए हाथ उठाकर। और आप सबसे निवेदन है, थोड़ा सा बैठ जाइएगा और आपके सम्मान के साथ, और आप बहुत सुंदर गायन, वादन, भाषा, टीका और कथा के वो भाव में लेके डुबा दिए थे, जहां देख भरत विशाल अति, निश्चर मन मानी, बिनु फर सहायक मार्यो चाप, सरवन लाग तानी। मोला त अइसे लगत रहिसे प्रसंग में, वो जंघेल ला देखत रहे ना, लल्लू राम जंघेल, लल्लू राम जंघेल, याने वो प्रतिबिंब मिलत रहिसे, जब आकाश से जब बहुत बड़े बड़े पर्वत जात रहिसे, और पर्वत जब जाथे ना, तब भरत जी महाराज ला संशय हो जाथे, कोई राक्षस तो नहीं होही, ये अयोध्या में लाके पटक दिही। तब मोला जंघेल जी अइसे लगत रहिसे कि वो समय मोला याद आ गे, जे समय जब वो डांस करत रहिस ना, अछोली में लोक कला मंच चलत रहिसे, तोरई फूल, आए जी, तोरई फूल। मया के बोल, मया के बोल, छत्तीसगढ़ लोक कला मंच बहुत ही फेमस था अछोली का लोकगीत, जेमा गुरुजी के भाई मन सब जुड़े रहिसे, अउ ओमा वो बहुत बड़े अच्छा डांसर रहिसे, अउ एक संयोजक रहिसे। तो लीजिए, हैं? जंघेल जी ला वो संयोजन के कार्यक्रम चलत रहिसे मया के बोली। तो अब इन्हीं बीच वाद्य यंत्र सजोते हुए और राशि आप ला अवगत कराही और ऐसे 8400 के रूप में सम्मानित मिला है। एक जोड़ 8400 यात्रा में आपको मिला है। और इनकी सम्मान से पहले सबसे बड़े महती भूमिका होता है भोजन व्यवस्था। और भोजन व्यवस्था में हमारी पार्षद महोदया राजवती, जिन्होंने ऐसा व्यवस्था, मीठा और तीखा और चटपटा व्यवस्था किया है, इनके लिए मैं स्वयं आयोजक परिवार से नमन करते हुए साधुवाद ज्ञापित करते हुए उनके लिए सम्मान करना चाहूंगा। और हमारे स्कूल, पब्लिक स्कूल, ज्ञान पब्लिक स्कूल के संचालक डायरेक्टर आदरणीय एम के मिर्झा जी के श्रीमती जी से निवेदन, टाकेश्वरी मिर्झा जी से निवेदन कि ये छोटी सी सम्मान हमारी भोजनालय व्यवस्था में व्यवस्था करती है, पार्षद महोदय को छोटी सी सम्मान भेंट करेंगे हमारे आयोजक परिवार की ओर से। तिलक, मंच में आ जाइएगा। पार्षद महोदया, मंच में आइएगा, पूरी मंच में आइएगा। सम्मान हमारी गुरुजी महोदया करेगी, लेकिन आप मंच में आइए, आइएगा, इधर, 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 सामने आइएगा, सामने। वो उधर बोलत रहे। वो नहीं करे, वो करही एकर पार्षद महोदय। सहयोग प्रदान करेंगे। हमन कर, नहीं, नहीं, आप मन, ठीक है, खड़ो हो जाइए। नहीं, नहीं, हाँ, हाँ, एक नंबर, यही चाहता था। देखिए, थोड़ा सा बाबा जी तो कैमरा उमरा ले लें। बोल श्री रामचंद्र की जय। ये हमारे राजवती निषाद पार्षद महोदय, ये भोजन व्यवस्था में बहुत ही सुंदर व्यवस्था किया है, उनके लिए जोरदार, जोरदार ताली बजा दीजिएगा। और आप भी रहिए, मैडम जी, आपके लिए भी छोटी सी सम्मान, श्रीफल और चंदन वंदन के लिए मैं आमंत्रण कर दूं। कुछ एक आध झन बेबी होही। जी गवा दे, लेकिन टाइम अभाव के साथ बिल्कुल कल गवा देबे, कल गवा देबे। प्रत्येक मंडली को गमछा में भेंट करती है, इन्हीं के द्वारा। लीजिए, जोरदार, ये हमारे बच्चे को भविष्य प्रदान करती है, जोरदार ताली बजा दीजिएगा। कैमरा वाला भैया सेट कर लो। बोल श्री रामचंद्र की जय। लीजिए, और हमारे बीच उपस्थित मानस मित्रों का सम्मान के लिए मैं बाबा जी से मंच दे रहा हूँ साउंड के लिए, और उनके सम्मान के लिए मैं निवेदन करना चाहूंगा आदरणीय लल्लू राम जंघेल जी, बहुत पंचूराम यादव, उल्ला राम यादव, पंचूराम निषाद जी के, यादव जी के स्मृति में। और अरे, और रुकना, दीनू राम निषाद जी, आप दोनों जाएंगे और विदा करेंगे। आपको मिला है 8400 से सम्मानित करनी है। और दीनू राम निषाद, लल्लू राम जंघेल जी, साथ साथ माता श्री स्वर्गीय सूरज जंघेल, कार्तिक जंघेल के स्मृति में कांताराम जंघेल के द्वारा 51 रुपए के श्रद्धा सुमन। और ये साथ ही साथ बहुत से दानदाता आपको अपना लाड और प्यार संप्रेषित किए। श्री शिशु क्रीड़ा मंडल की ओर से 50 रुपए से नवाजते हैं आपको, पुनः बहुत बहुत साधुवाद देते हैं आपको। आयोजक समिति की ओर से कृष्णा बघेल जी 50 रुपए, रमेश निषाद जी 50 रुपए, इंदल वर्मा 50 रुपए, गुप्तदान 51 रुपए, साथ ही साथ सौम्या निषाद 101 रुपए, रामधन पाल 20 रुपए, विमला पाल 20 रुपए, इंदिरा निषाद 20 रुपए, दिव्यांश धनगर 50 रुपए। बहुत बहुत साधुवाद आप सभी दानदाताओं को, बहुत बहुत धन्यवाद आयोजक समिति की ओर से। स्वर्गीय पंचूराम यादव की स्मृति में लकेश्वर यादव द्वारा 20 रुपए उर्ला वाली की ओर से पुनः साधुवाद आपको। भगवत की कृपा सदा आपके ऊपर बनी रहे। सबसे निवेदन, ताली के साथ अंतिम विदाई। अउ मोर युवा साथी मन से भी निवेदन, ताली के साथ अंतिम विदाई होना है। इंसानियत शैतान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। कौन जाता मंदिरों में पत्थर को पूजने, आस्था ही पत्थर को भगवान बना देती है, आस्था ही पत्थर को भगवान बना देती है। लीजिए, इन्हीं साधुवाद के साथ।